महात्मा कह्यो, करणी करो तो आछी करो, बुरी विचारो नाय, कसर पड़े जेड़ी नी करणी, ओछी उम्र के। एड़ो काम नी करणो के आपां रे कसर पड़ जावे। केड़ो काम नी करणो? बड़े ध्यान सुणजो माता बहन, आपने भी सुणनो, आपने भी सुणनो। के पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न राख ले बेटी ने कंवारी। हेलो, टाबरां कांई, मैं बस रबोड़िया करणा एड़ो अठे। बस मने क्यों ऊभो करियो तने? हाँ? ए बोबाड़ा तो मारा गाम में करतो, इत्यान गांव भेळो वई जातो। ट्रीटमेंट चालू वई जातो। पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली ने पीर में शणगार सजावे, पत्नी भली ने पतियों फेली भोजन पावे, बोरो भलो ने काळ में पाळ न सांधे, सगो भलो ने रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, कहे बेताल सुण विक्रम अति बातां में कोनी। बेटो वे चोरी करे, कुळ के दागो लगावे, रोजीना सेंटर तेल हूं जमानतां करावे, वो बेटो काम रो कोनी। बाप वे बेटी ने कंवारी राख दे, वो बाप काम रो। बेटी वे पीर में शणगार सजावे, वा बेटी। और पत्नी वे घरधणी पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम री। क्यों सुबह ही जाओ? सुबह फलका कठे जीमो, कोनी जो है, हैंग हुणे। हुण लीज्यो। हाँ, हैंग केवे कोनी, कोनी जो सुबह। चलो सुबह सरपंच साहब जिमा दे, वजह कबीरू। हाथ में लियोड़ो पाटको, सीताराम, शनिवार, सीताराम। है? मारे तो डांग मार डेरा आगला घर मेरा। मोढा वे मीठे माथा री खा, चीकणा चीकणा रोटा जमाई, लोग कही महाराज डंडोत। आसा माथो मुंडाणो पड़े, चोटी राखणी पड़े, सीवटा रो पूळो भेज्यो। लुगाई वे घरधणियों पहली रोटी नी जीमणी, ओ पतिव्रता रो नियम व्या करे, पहली आपरा पति ने कांई के जिमावे। बढ़िया चोपड़ियों रो लट लाई परो खूणा में कर ऊभो। अणी आओ, उले कानी आओ। पहली आपरा बासा ही के जिमावे, ओहो। 72 साल री उम्र है के। पहली आपरा पति ने रोटी जिमावे। आज हूं 70 साल पहली पूछो बूढ़िया ने, नौती रे मेळे जाता, 3 दिन पाछा आती जे डोकरियां रोटी कोनी खाती, मुंडो देख कर खाती, जिते गळवणियों राबड़ी पीती। रोटी नहीं खाती मुंडो देख्या बिना। के पूरिया रा पैसा, थे घरे आओ जणे मुंडो देख रोटी खाऊं, रोटी खावे कोनी आज ही। के थे आइन बणाओ जणे खाऊं। अबे काठी टिक्योड़ो रसोई में, लसण और मूळियो लियोड़ो हाथ में, आडो ओडाळ परो, बारू हेलो मारे, काई करे रे? हे थोड़ो होमवर्क करूं, होमवर्क। आ ठा कोनी कुळिया कूटे। यार काई पोटाई पोटाई ने भाई कनु सब्जी बनवाड़े। ए, काले आंटी जी कहता, राते सब्जी रो चमको कुण दियो? मोंटू रो पापा दियो, काई सब्जी बनाई? ओ मोंटू रो पापो खांगो वेड़ो बासी सिगरेट बेसू छुटोड़ो आवे। पत्नी काई काकू रो काई हुयो? हाँ, हकरो है, मुंडो देख रोटी खावे। हाँ। भाई खेत में हळ खड़ने गयो, लारूं बा दो बजे भातो लेर गई, कियो रोटी जीम लो। अब रोटी जीमण बैठो, रोटी में आइटम केड़ो, 1020 वाळा टायर वेजोड़ो होगरो, हेर त्यूरी मताणी री मिर्चां री चटणी, हेर शिकर वाळा कांदा। अबे भाई ठीक है, रोटी जीमण बैठो तो कियो ले आव, तू ही जीम ले। बा आगो ऊबोड़ी के थे थार जीम लो, हूँ पड़ी चूल्हा में। भाई हमज्यो कोनी, देपारो कर लियो। काई? बहुत होशियार है। अना हेंदा होगा, यूं काई हेंदा होगा, खाओ मत बेणियान के सुसु करो कांदड़ा में। इतना काई हेंदा भी है, टाबर है। छोरा कह्यो, मार साहब, रोजीना सवाल थे पूछो, आज मैं पूछूं, कियो पूछ ले। छोरो कहे, मार साहब, बताओ, दुनिया में एड़ी काई चीज है, ज्यूं खांचे ज्यूं छोटी वे? मार साहब दिमाग खराब है, को खांचे ज्यूं टूटे, बधे, लांबी वे, वो छोटी काई वे? छोरो ऊभो वेर कियो, बीड़ी वे। ज्यूं खांचे ज्यूं हल्ड, हल्ड छोटी वे। दिमाग ने तो घोड़ा ही नी पूगे ने। काई केरो ही तो दिमाग बण्योड़ो, काई केरो ही बेवे। कई बार घर का ही पूछ जा, बळ जाओ खाडा मरो कोन्या का। ये तो शैतान दिमाग है। कंप्यूटर फेल है, पण अठे एंटीवायरस नी पड़े। जर कियो रोटी जीम ले, कियो मैं पड़गी चूल्हा में। 2 दिन विया, 3 दिन विया, महीना विया, 2 महीना विया। भाई मन में विचार करियो, रे बेटाली चूल्हा में पड़े तो बळे तो कोनी आ। आ तो हम ये हेंटी हेंटी वे। ईरो मतलब चूल्हा में की न की चालो। कियो तू रे खेत में, मैं जाऊं घरे, गणेश जरदो भूल गो। अबे नाटो नाटो गियो घरे जार चूल्हो चेक करियो, चूल्हा में तीन बाटा। आधा आधा किला रा। आ गिरी गिलोड़ी भरी 1 किला री, पीछे आगळ बंदो वेज्यो मुंडा ताई। ओ किलो गिरीस आळो डब्बो भरियो शक्कर हूं। अबे काठी टीकी, ओ हो हो हो। आ तो बेटी 3 बजे आई, डाकण आटे पड़े। बापड़ी बाटा खाय खाय ने आप तो वेगी लुणिया रो रसगुल्लो वेज्यो। एन मने हुकान कर दियो, बीकानेर आळो पापड़ वेज्यो। थारो सत्यानाश जाए थारो जको। टीकियो बेटो परात में तीनूं बाटा। तीनूं बाटा चूरिया, दियो करणे घी राख्यो नी, कीड़ियां रे खावणे शक्कर राखी नी। और ठोक्यो गणेश वाळो जरदो न गयो खेत में, जार कयो रोटी जीम ले आऊं। बा आगे ऊबोड़ी के थे थार जीम लो और हूं पड़ी। भाई केवे, चूल्हा में तो आज बंदो पड़गो, कोई बेरो बावड़ी वे नी कर लीजे। थारो पापो कटाए, थारो जको मीना तीन विया घर खाएगी अगड़ो। जण के पत्नी भली ने पतियों पहली भोजन खावे, थे बोर तो नी वो? क्यों बस घणा बोबड़ा करणो तो कई भाई। हाँ, थोड़ो शरीर में कीं न कीं बाहर आई जण भाई। घणा भरियोड़ा हाल, घणा भरियोड़ा में आवे है। बोरा भला ने काळ में पाळ न सांधे। सजनो, बोरो वे, काळ पड़े मांगणा जा वो बोरो काम रो। बूढ़िया ने पूछो, बोरो काळ में कदी मांगण नी आतो। अबे तो घर में अबकी पड़े जण बोरो आवे, जमी बेचन पैसा दे, केवे कि नी केवे? वो बोरा नी, अगला जलम रा बेरी है, बेरी अपणा। चौधरियां रे घरे ब्याव, सेठ जी कनूं लिया 1000 रुपया, अर खातो मंडा दियो। समय जो एड़ो वियो, 3 साल ताईं कंटिन्यू काळ ही काळ, चौथे साल ही काळ, पांचवों साल ही काळ, छठो साल वियो जमानो, सेठ जी री कलम चली, ब्याज रो ब्याज, ब्याज रो ब्याज, रुपया बणाई दिया 50,000। 5 साल में 50,000। कियो चौधरियां, अबे मूंग घणा विया थांके? बोले, हूं। कियो रुपया बण गया 50,000, देणा पड़ी। अरे चौधरी कियो सेठां, रुपया 1000 लियोड़ा, 50,000 कठूं देऊं? कियो देणा पड़ी, गांव भेळो करूं। बाबो कियो कर दे। कियो केस करूं? कियो काले करती। सेठ जी टेक दियो जोधपुर में केस। बाबो ही गाम में फिरियो, भंवर जी सरपंच साथी मिलिया। कियो बाबा काई वियो? कियो सेठ जी टेक दियो केस। सरपंच साहब कियो बाबा थू टेक they, करो केस। सो करती सू चाड़। पया नी देणा, करो केस टेक दे। बाबो टेक दियो केस। अब बाबा रो सेठ जी रो मुकदमो। एक दिन वकील मिलगो म्हारे जेड़ो, घणो बोलण आळो। बाबा रो वकील केड़ो, कियो बाबा खातो झूठो? बाबो के बिल्कुल झूठो। तो चौधरी थारो खातो 50,000 को मैं फोकट में आयो करा दूं। वकील कियो मेरी गारंटी है। बाबो कह्यो जण थारूं मोटो तो महादेव जी नी है। पण बाबा फीस का रुपया लेऊं 4000। बाबो के थने दे देऊं 4000, पण हेठ जी ने टको ही। वकील कियो बाबा 4000 रुपया लेऊंला, मुकदमो जीत ताई। कियो दे देऊं। बाबा एक काम करणो, काई? जज पूछेला तीन सवाल, थाने उत्तर देणो एक। यस नो हां ना कीं नी कहणो। तीन सवालों रो एक उत्तर। पूछेला सेठां ने जाणो काई, थाने यूं नी कहणो हां कि ना, थाने कहणो फुर्र। पया लिया काई? फुर्र। माथा रा तार छुटोड़ा काई? फुर्र। अब बाबे ने हिकार भेज दियो मांयने। जज पूछ्यो, बाबा, सेठां ने जाणे? बाबो के, फुर्र। पया लिया? तो तार छुटोड़ा है? जज पूछे, ये करेक ने कठूं लाया? वकील के सा, ईरो तो माथो खराब वियोड़ो, जीडी कुलवाल कनूं ट्रीटमेंट लेवण आयोड़ो है। और सेठ जी झूठा खाता लिख लायो। जज साहब बड़ो होशियार आदमी हो, लाल पेन फेर दियो। खातो आयो, बाबो बैठो उठूं नाठो हाई कोर्ट ऊं बारे, पावटा पुळियो चढ़ियो। वकील जाइन कियो, बाबा, खातो आयो वेगो, मारी फीस का 4000 रुपया दे दे। बाबो के फुर्र। अरे बाबा, फुर्र करणो फीस छूटे काई? बाबो के थारा बाप में 50-50 हजार छूटे। आ अकल किरी दियोड़ी, किरी दियोड़ी? थारी जण थारी फुर्र। एड़ा कोई वकील मिले जण जन्म मरण का खाता फुर्र हुई जावे। बोरा भला ने काळ में पाळ न सांधे, सगा भला ने रात दिन छाती, जमाई भलो ने कटे जूण को कायदो। हगो घणे काम रो कोनी, रोजीना रामा सामा कराजिए घरे। राम राम सा, शाम रा भेजे, सुबह राम राम सा। ब्याई जी भी काम रा कोनी। यार जमाई काम रो कोनी, 15 दिन डेरो नेकर हारे में। हऊ कई वीड़ी के पावणा जाओ कोनी? ए मम्मी जी जाऊं काई, दाणा दाणा माथे नाम है जो ले आऊं। डोकरी कई वीड़ी कियो पावणा पूरी बोरी माथे थारो नाम उछले भीर वे। पावणो बेटो बोरी घरे उतार दूजी दिन पाछो आई गो, धोक देऊं। कियो अबे कीकर बळिया हो? कियो एक कट्टो लार रेगो। कियो लेन जा लांबो। जवाई भलो न कटे जूण को कायदो, कहे बेताल सुण विक्रम, बातां में नहीं है फायदो। भाई दिलीप।